मिर्जापुर में जरगो डैम का पानी सरैया पुल पर पहुंच गईल बा। बढ़ गईल बा बाढ़ का खतरा। नमस्कार दोस्तों, मिर्जापुर में जरगो डैम से पानी छोड़े जाने के बाद सरैया पुल के आसपास पानी के दबाव बढ़ गईल बा। पुल पर पानी पहुंच से आवागमन पूरी तरह से प्रभावित दिख रहल बा। पानी के जलस्तर बढ़े देखे से चिंता बढ़ गईल बा। प्रशासन भी हालत पर नजर रखे खातिर स्थानीय लोगन से अपील करत बाड़ा कि पानी में तेज बहाव और इलाका के आसपास लोगन से थोड़ा सतर्क से रही। ए मोर भैया, जरगो डैम में पानी से सरैया पर बढ़ रहल बा खतरा। सावधान रही, सुरक्षित रही। जब कोनो जरूरी काम होए तब रउआ सब जाई। आई आपके हम कैमरा के माध्यम से दिखाई सरैया पुल के वीडियो।